आने गोल बा तुम्हारे खींच के ई कुर्ता बा का रे दुए दिन पे तू खिंचवावे लागेल से हैं जब मन देखे नहीं तब दे खींचे के कपड़ा ला देवलस का एकदम जाके लागल धुइया में लोटत रहलस का आज फिर के रस नरे रवि और संग खेले ना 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 कि हां ना देख एगो तोर भाई गुंग बा ठीक है एक तो उ नतिया से ही जैसे तसे सनका बौड़ा जैसा रहेला तोरा के सोचते कि तू हीरो बन के रह काहे से कि उ तोरा से बड़ बा ओकरे पहले बियाह होखी आ तोर सोचते ओकरा धन दौलत ना देवे के ठीक बा ओकरा में का बारे ओकरा के अपना अंगना लगावे नी ठीक बा आ हे ओकर नतिया के फटल का पेंट पहनल बड़े हैं कहे नी कि ओकर ना पहनले छुअल आ थुकल रे कोनो हमार जन्मल हटे हैं तोरा के इतना सिखावे नी तब तोर दिमाग में ना घुसेला खाली चुपचाप सुनत रहलस सुन ना बाबू रे जा स्कूल में पढ़िया बढ़िया से हमार बड़ी नाम करी है ठीक बा हैं हम जाते चल चल तोरा के पहले खाना खिया तनी खा ले रे बबुआ चल जा स्कूल में रे नीक बारे नातीऊ कहीं के करे हम अपन लड़का के 500 रुपया लगा के कुर्ता किननी है तोरा के पहिने खाती हां छोटा छोटा जुबान लड़ावता अरे तोर महाराज की महिवा से ही जुबान लड़ावत रहे हैं उ तो रानी का पैर पे हमार छप के चलिए गलटा है खाती तोरा के ओए हो दादा हई नतिया के देखा हो हई नतिया कितना बोलो ताटे कितना बोलो तोर बाप किन के देल हवा ने दिमाग खराब भइलु त लंगटे करके ध देन समझ गेले अरे का मांगता रे ना दूंगा का मांगता वे मैं तोरा सुनाई को कर लगा रे जाने नी को घूम के बहिल के सुनाया ना नतिया पैसा के नेटा सब करा नतियू हैं कुर्ता पहनी तार मरल की मैया देख के गइल बिया का हैं उ तो रानी कुल घर के खाइए गइल बिया आधा बनवावे के छोड़ देलस हमारे कपार पे ओकरे के पैदा कइल बरे नतिया तू कौन हमार जन्म लेल बड़े का कि तोरा के हम कीनी ओकरे के पैदा कइले बनी भगवान तक निकाह हमरा के आवते से हरे बेटा के मारत नहीं खी ए पागल ह नतिया का कुछ ना बुझाला बौड़ा हवा के हां बुझाला देख लेते जबान लड़ा तू हमरे संग लगावे से जबाने हम जानते कि लतखोर के पैदा हसिया ऐसे नहीं एकर मैया रहे भर गावे एकदम पीटत चलत रहे एकदम तबाला जा ना जैसे तोर घटाऊ अरे तू अरे ढेरे बोला बे का की बोला ए देखते रे तंती बोला तटे तू कहा त के एकरा के काहे मारतड़ी इ नतिया लतो न लताऊ न ई मारै न त ई सुधारी भैसी मरनी तो न का करी रात तोरा गोल लागी हो आई हो दादा नती है हमार लइके गोल लाके जाला स्कूले पढ़े आ तोर कहिए हो भोला रे कहिए हो भोला पढ़े जाके कहिए कहले हंस पर कहिए काहे लस है आय काहे लस है असे ना बापा आई त कहबे जो तोर मैया बोलावत ऐसा खेल खाती आइल बड़ा सन दू चार गो दुवरिया पा चल जो नती लटा के एकदम माटी में से आओ त लगत है जगह ता गाय भैंसनी का बताओ ना तर बनिहार लागल बनी फीचे खाती कपड़ा इधर कुर्ता पहन के जो ये पहन के जो कल फीचाई निमन कुर्ता के तनी के दासा बना देता हट पहना अरे पहनी पहन बैठना थी अस्ती से ना तो गोड़ा हम सिकड़ से बांध देम कहां तनी बैठ कहां तनी बैठ है आ तोरा काट देम समझ बैठ जाता आदमी सब बैठ पापा ले कहा ने कहूं आवेला का जो कह दिया अपन बाप से बूढ़ा वाले जो रे बाबू जो ट्यूशन जो अरे नतिया हमर लइका के सामने तू कितना बोलत रहस रे कितना बोलत रहस हमारे मुंह धके तो सीधे जतना भगवान कंठवा हितनी से देले बड़ा ना हितनी से कथा है नहीं चल तोरा के बताती चल एकदम मन करता ना कि का करी खाए तो बनाए के वैसे मन नहीं करत एगो लइका हो गइल तो ना हमरा लागत कि शरीर एकदम बेकारे हो गइल बाटे का करी मम्मी खाना गिबड़ी बोलस तर बोलिए ना सुने अरे तेरे पापा के फोन रे रुक उठा हेलो गोड़ लागत तनी जी
जरा त मसाला पीस। हाँ ठीक बा, सब कोई ठीक बा। हाँ बबुआ ई तो एकदम निक बा, रउआ टेंशन मत ली, रोज ही ना स्कूल में जाला। हाँ छोटका बबुआ ऊ तो हम जाना तनी कि एक दिन ना हीरोइन संगे काम करी। बड़ी निक बाटे हमर बबुआ, उहो निक बा। धीरे धीरे का पीस ले बबू, कस के पीस। हाँ एकरा से बतियाई में ए ठीक बड़बे कइल बता का बतियाम जी। तोर बाप बतिया कहता कुछ कइयो मत, कइयो मत कुछ मत कर, बड़ी मार। हाँ जी ठीक है बेटे। खिसियाता कहता ना कि पॉइंट हमारे किन दे, अभी लगले फेरिया पर बेचे खातिर आए ना तो हम किन ले रहे। हाँ जी ठीक है बेटे, पैसा छोड़वा दी, हम भगवान के ट्यूशनों के देवे के रहे, स्कूलों के देवे के रहे। ठीक बेटे। हाँ बाबू कहता हमारा के कुर्ता फिचल कर दे। ठीक बा रखे। बापा हमने कितना बोलता से नतिया, कितना बोलता रहस बापा के सामने। अबे तू बोलता बे, बोल बे धक लोढ़वा ले आ कहि बानू धक कूच देम चिनत नहीं खस्ता। पापा तेरा के जिया ले छोड़ तब ना तू कुछ बे, जिया ले छोड़ तब ना तेरा के रुक। अबे तेरा के बताओ तनी, तेरा के जिया तेरा के छोड़बे ना कर, तेरा के जिया लग नहीं छोड़े कर नतिया, ढेर बोलता बे। डक डक कुछ नहीं के बुझा बेटा के कुछ ना तू जानवा के कुछ ना होई, हम ठीक कर देम। हम बहुत बोला के भगवान एकरा के कोसम हॉस्पिटल लेके जाए, कोई देखले नहीं के घर में, हमरो लइकवा नहीं के देखले नतिया तनी खोइले बारे दादा टंगा तरे। सिंगर एंड एक्टर प्रतिमा सिंह सब देखनी है कि हमनी के एगो पारिवारिक वीडियो, पारंपरिक वीडियो रहे, सौतेली माँ के वीडियो रहे। ई हमारे दोनों बेटा रहन जा और वीडियो में कितना अच्छा रोल निभैले रहन जा। अच्छा भी लागल हो आप सबके। वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करके बताएं। अक्सर माई बाप सौतेली माई ऐसे ही करत ताड़ी, तो ऐसे ना करे के चाहिए। काहे कि जितना दर्द इनके जन्म होखे में भइल हुई उतना दर्द इनके में भी भइल हुई। तो सब एक समान रही जा, अच्छा से रही जा, ऐसा गलत व्यवहार कभी ना करी जा। जैसे हम कहनी है वीडियो अच्छा लगी लाइक करम, शेयर करम, कमेंट करके बताइम कैसन वीडियो लगला। और हमने के अपन चैनल बटे लकड़िया बाबा कॉमेडी जे सब्सक्राइब नहीं कर सब्सक्राइब कर ले हम जा। और यही वीडियो से लेते हैं जब विदाई, अगले वीडियो फिर से मिलल जी। बाय बाय।